ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಮೈ ಫ್ರೂಡ್ ಆ್ಯಂಡ್ ಸ್ಪಿರಿಚ್ಯಾಲಿಟಿ ಚಾನಲ್ಗೆ ಸ್ವಾಗತ ಸ್ನೇಹಿತರೆ ಏಕದಂತಾಯ ವಿದ್ಮಹೇ ವಕ್ರತುಂಡಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ದಂತಿ ಪ್ರಚೋದಯಾತ್ ಎಲ್ಲರಿಗೂ ಅಂಗಾರಕ ಸಂಕಷ್ಟಿಯ ಶುಭಾಶಯಗಳು ಸ್ನೇಹಿತರೆ ಇವತ್ತು ನಾನು ಇಂಥ ಅದ್ಭುತವಾದಂಥ ದಿನ ಶ್ರೀ ಮಹಾಗಣಪತಿ ಮಂಗಳ ಮಾಲಿಕ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಹೇಳ್ಕೊಡ್ತೀನಿ ಈ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಪ್ರತಿನಿತ್ಯವಾಗಿ ಯಾರು ಹೇಳ್ತಾರೋ ಅವರ ಎಲ್ಲ ಇಷ್ಟಾರ್ಥಗಳು ಸಿದ್ಧಿ ಆಗ್ತವೆ ಎಲ್ಲ ಕ ಕಾರ್ಯಗಳು ಮಂಗಳವಾಗ್ತವೆ ಮಹಾಲ ಮಹಾಕಾಲಿ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಮಹಾ ಸರಸ್ವತಿಯ ಅನುಗ್ರಹ ಆಗುತ್ತೆ ಅಷ್ಟು ಅದ್ಭುತವಾಗಿರುವಂಥ ಈ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ತಪ್ಪದೇ ಎಲ್ಲರೂ ಪಠನೆ ಮಾಡಿರಿ ಸಾಧ್ಯ ಆದ್ರೆ ಮಕ್ಕಳನ್ನ ಕುಂದ್ರಸ್ಕೊಂಡು ಹೇಳ್ರಿ ಅಂದರೆ ಅವರಿಗೂ ಗಣಪತಿಯ ಒಂದು ಅನುಗ್ರಹ ಆಗುತ್ತೆ ಸ್ನೇಹಿತರೆ ಬರ್ರಿ ಗಣಪತಿ ಸ್ತೋತ್ರ ಯಾವ ಥರ ಇತ್ತು ಅಂತ ನೋಡೋಣ श्रीमहागणपतिमङ्गलमालिकस्तोत्रं श्रीकण्ठप्रेमपुत्राय गौरीवामाङ्कवासिने द्वात्रिंशद्रूपयुत्थाय श्रीगणेशाय मङ्गलम् आदिपूज्याय देवाय दन्तमोदकदारिणे वल्लभाप्राणकान्ताय श्रीगणेशाय मङ्गलम् लम्बोदराय शान्ताय चन्द्रगर्वापहारिणे गजाननाय प्रभवे श्रीगणेशाय मङ्गलम् पञ्चहस्ताय वन्द्याय पाशाङ्कुशधराय च श्रीमते गजकर्णाय श्रीगणेशाय मङ्गलम् द्वैमातुराय बालाय हेरम्बाय महात्मने विकटाय कुवाहाय श्रीगणेशाय मङ्गलम् कृष्णशिङ्गाय जिताय क्षिप्राभिष्ठार्थदायिने सिद्धिबुद्धिप्रमोदाय श्रीगणेशाय मङ्गलम् विलम्बियज्ञसूत्राय सर्वविघ्ननिवारिणे दुर्वादळसुपूज्याय श्रीगणेशाय मङ्गलम् महाकायाय भीमाय महासेनाग्रजन्मने त्रिपुरारिवरोद्धात्रे श्रीगणेशाय मङ्गलम् सिन्दूररम्यवर्णाय नागबद्धोधराय च आमोदाय प्रमोदाय श्रीगणेशाय मङ्गलं विघ्नकर्त्रे दुर्मुखाय विघ्नहर्त्रे शिवात्मने सुमुखाय एकदन्ताय श्रीगणेशाय मङ्गलम् समस्तगणनाथाय विष्णवे धूमकेतवे त्रैक्षाय फालचन्द्राय श्रीगणेशाय मङ्गलम् चतुर्थीशाय मान्याय सर्वविद्याप्रदायिने वक्रतुण्डाय कुब्जाय श्रीगणेशाय मङ्गलम् तुण्डिने कपिलाख्याय श्रेष्ठाय रुणहारिणी श्रीगणेशाय मङ्गलं कष्टहर्त्रे द्विदेहाय भक्तेष्ट जयदायिने विनायकाय विभवे श्रीगणेशाय मङ्गलं सच्चिदानन्दरूपाय निर्गुणाय गुणात्मने वटवे लोकगुरुवे श्रीगणेशाय मङ्गलं श्रीचामुण्डसुपुत्राय प्रसन्नवदनाय च श्रीराजराजशेव्याय श्रीगणेशाय मङ्गलं श्रीचामुण्डकृपापात्र श्रीकृष्णेन्द्रविनिर्मितां विभूतिमातृकाराम्यां कल्याणैश्वर्यधायिनीं श्रीमहागणनाथस्य शुभां मङ्गलमालिकां या पठेत् सततं वाणीं लक्ष्मीं सिद्धिमवाप्नुयात् इति श्री ಕೃಷ್ಣರಾಜೇಂದ್ರೀಕೃತ ಶ್ರೀ ಮಹಾಗಣಪತಿ ಮಂಗಳ ಮಾಲೀಕ ಸ್ತೋತ್ರಂ ಸಂಪೂರ್ಣ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಮಸ್ತು ನೋಡಿದ್ರಲ್ಲ ಸ್ನೇಹಿತರೆ ಸ್ತೋತ್ರ ಯಾವ ಥರ ಇತ್ತು ಅಂತ ನೀವು ತಪ್ಪದೇ ಎಲ್ಲರೂ ಹೇಳ್ಕೊರಿ ಅಂತ ಹೇಳ್ತೀನಿ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಫಾರ್ ವಾಚಿಂಗ್ ಸ್ನೇಹಿತರೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಮತ್ತೆ ಇನ್ನೊಂದು ವೀಡಿಯೋದೊಳಗೆ ಅಂತ